आहू बाटा के दूसरा सवाल में आबै है जी। आउ ऐसे ई सवालबा जे है ना, ऐसे लड़कवन जे है ज़्यादे भरोसा करत हन ट्रिक पर, लेकिन देखा हम दुनू चीजवा बता दै हियो। ट्रिक वाला ज़्यादे बेहतर ना हो। ई जे है ना क्षणिक लगतो देखबा कि हाँ बड़ी अच्छा लगलै, लेकिन भुला जेबा, दिमाग में टेंशन रहतो, परीक्षा में जल्दी काम ना करतो। जैसे देखू एकरा जे है ना हम लिखै हियै अंकित मूल, एकर ट्रिकवा पहले लिख दै हियो, आ ओकर बाद जे है ना फिर देखा हम एकदम अच्छा से बेसिक उसिक सब बतैते हुए निकलै हियो। देखिए ध्यान से, ये ना कि झट से भाग जिहा। अंकित मूल बराबर होवा है क्रय मूल। कितना याद करबहु ई सब याद करे के चीज़ ना है, लेकिन तुहानी कहा हूँ त 100 प्लस लाभ, पी मने प्रॉफिट होलै आ एल मने लॉस होलै, माइनस होलै है ना। ऐसे भी प्रॉफिट में प्लस लॉस में माइनस। त देखू अंकित मूल कह रहे हल, त हियाँ देले है सवालवा में जी कि 850 रुपये में कोई वस्तु खरीद के है कोई दुकानदार, आ कहलकै कि ओकरा पर कितना लिख दे, मने कितना अंकित मूल करे कि 15% छूट देला के बाद भी 20% के लाभ होवे। तो देखू ये क्रय मूल दिले है 850, 850 आ 100 प्लस प्रॉफिट, तो प्रॉफिट 20% ना है जी, तो 100 में 20 जोड़हू तो 120 हो गए। आ लॉस कितना है, छूट मने लॉस होलै, तो 100 में से 15 घटा दहू तो 85 हो गए। तो 85 दहों को कितना होवा है जी 850, आ 120 दहों को यानी कि अंकित मूल जाना हो 1200 होते। लेकिन ये ठीक ना होलै, ये जो है हर सवाल में तोरा ये चीज़बा जो है याद करे के आवश्यकता पड़ती। ये माइनस है जी, समझिए हुए रहा, ये माइनस हको। चला देखा अब तोरा हम कहलियो है कि एकदम छठा सतमा में जो पढ़े के हको ना ओकरे पर सब सवालबे बन जा है जी। लेकिन लड़कवन के लगा है कि ट्रिक जो है बड़ी बढ़िया चीज़ हुआ है, लेकिन ऐसा कोई बात ना है, है ना। देखा जैसे सवाल कहलकै कि वह उस पर कितना मूल्य अंकित करे, तो ठीक है बउआ देखू हम मान लेली कि 850 रुपये में खरीद के हाल। अच्छा खरीदे या बेचे वाला बात है, तो जरी सा एकरा एक मिनट जरी सा समझ लहू। आजकल के दुकान में कपड़ा उपड़ा खरीदे जेबू ना तो यही बात है, लेकिन पहले बना दही ओकर बाद पीछे बोलबो ना तो कहबा कि पहले खाली सर बोला हथिन। अच्छा चला देखा तो मान लेहू ना कि अंकित लिखलकै ओकरा पर 850 के हाल है, लेकिन हमरा अभी पता ना है कि माने वो कितना है, तो हम लिख दिली 100 रुपया कि चलिए वो वस्तु पर 100 रुपया माने दाम हम रखते हैं। तो कहलकै कि एकरे पर देहू 15% छूट, तब बचती कितना जी। देखू 1 लिखाली है तो 1 माइनस 1 का मने गुना होवा है 15%, परसेंट मने बटा में 100 रहते। अब एकरा काट देहू 3 5 15 आ 20 5 100। अब एकरा लघुत्तम करहू तो 20x हो जतै, आ 20x में से 3x जतै तो आ जती तोरा लघुत्तम कैला के बाद 17x बटा 20 आ जतै। तो जाना हुई कौची आ गलै, ई छूट देला के बाद जितना में वस्तु बेचतै यानी कि ई विक्रय मूल आ गई जी, ई कौची हो गलै विक्रय मूल। समझू ध्यान से, 100 रुपया हम लिख दिलिए, हालै वस्तु के दाम कितना खरीद के है 850 में, लेकिन ओकरा कुछ बढ़ा के लिखे कह रहे है, तो हम मान लेली कि 100 रुपया लिख दिलिए। अच्छा 100 रुपया लिखला के बाद कहलकै कि 15% छूट देहू जी, तो 15% छूट के मतलब होलै ना कि x minus x का 15%, माने 20 लघुत्तम करबहू ना तो 20x minus 3x तो 17x आ नीचे 20 रह जतै। तो ई छूट देला के बाद ई विक्रय मूल हो गलै, आ हमनी के क्रय मूल देले है, क्रय मूल है कितना जी 850 रुपया है। देखू कितना है 850 रुपया। तो अच्छा कौची जाना हूँ लाभ बराबर कौची जाना हूँ जी, कि लाभ बराबर हम लोग जाना ही है कि विक्रय मूल आ माइनस क्रय मूल, विक्रय मूल माइनस क्रय मूल। तो देखो तो जी विक्रय मूल कितना है, विक्रय मूल है 17x बटा 20 है, और खरीद ली है कितना में तो 850 में, तो यही ना लाभ है जी। अच्छा आ सवालवा में देले है लाभ प्रतिशत देले है 20%, यानी कि लाभ प्रतिशत बराबर हमनी सब पढ़ली है छठा सतमा में भी। कि लाभ आ गुने 100 आ बाटा क्रय मूल्य। हम पहले ही कहलियो है कि कोई सवाल रहे सब बनतो एकरे से, माने पुरनके विधिया से, खाली सोच के फर्क हको। तो देखा लाभ प्रतिशत सवाल में देखू कितना दिले है, 20 दिले है ना जी। तो 20% बराबर लाभ कितना हमनी ले ली है, देखू ले ली है 17x बटा 20 माइनस 850 अब बाटा क्रयमूल कहल की जी। तो क्रयमूल हमनी के कितना है 850 है, तो 850 आ गुणे कितना 100। आ जाना हूँ एकरा हल करहू तो तिरछा गुणा करबहू तो जाना हूँ कितना आ जता है, एक्स के मान तू हल करा तोरा आ जतो 1200 रुपया। देखू ई ट्रिकवा में अच्छा ऊपरे लिखे जरी सा ना दिख रहा है, एक्स के मान जब हल करबहू ना तो एक्स बराबर आ जतै 1200 रुपया। ई ट्रिकवा में जो हम बनैलियो है 1200 अले है, आ देखू एहू अले है कितना। फिर से देखला मानली कि 100 रुपया वाला पर लिखबै आ 15% छूट दिलकै तो छूट देवे आबा को एक्स में से एक्स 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 माइनस x का 15%। तो देखू काट ली 3 5 15 20 5 100 लघुत्तम ले ली ना तो 17x बटा 20 अले। ई विक्रयमूल होलै जी, ई विक्रयमूल होलै आ क्रयमूल हमनी के सवालवा में देले है 850 रुपया। तो लाभ बराबर विक्रयमूल घटाव क्रयमूल कर दिलिए। आ लाभ प्रतिशत के भी सूत्रवा जानबे करे कि लाभ गुने 100 बटा क्रयमूल। तो लाभ के उठा के रख दिलिए जा पड़ी आ गुने 100 है हले गुने 100 आ बटा क्रयमूल हले 850 रुपया जो कि यहाँ दिले है, एरा रखा लिया है। तिरछा गुणा करके लघुत्तम करहू आ एक्स बराबर आज दी कितना 1200 रुपया। आप जरी सा एकरा समझू एगो थोड़ा सा हम कालियल कि वीडियोवा के अंतिम में जरी सा बतेबो। तो एकरा में हमनी के समझे के यह है कि देखू एरा पर बतावा हियो, जैसे मान लेहू कि हमनी कोई दुकान में गेलिए और उ दुकानमा में कोई कपड़ा खरीदे के है, ओरा पर लिख माने उ दुकानदार इंटरनल रूप से जान रहे है, दुकानदारवा जाना है कि 100 रुपया के वस्तु है आ उ का कर की न जी कि लिख दिल कि 160 रुपया। यह इतना के क्रयमूल हो गए, समझला हो ई क्रयमूल होलै आ ई अंकित मूल होलै, जे लिखलकै अंकित मूल हो गए। 160 मान लेहू कि लिखलकै, सोचू तो आ हमनी के कह देतो ना कि ये जी 20% डिस्काउंट दे रही छूट दे रही जी। तो सोचू तो 160 का 20% हम निकाल ही पहले तो कट गए 2 0 16 दूनी 32 रुपया अली डिस्काउंट। तो सोचू कि 160 रुपया लिखल हलै ओकरा में से 32 रुपया घटा देहू तो ये 8 हो गए आ 5 2 128, यानी कि 100 रुपया के वस्तु हलै महाराज आ 128 में दिलकै। तो सोचू कि दुकानदारवा के लाभ होले कि हानि। हमनी के लगली कि अरे 20% डिस्काउंट दिलकै जी, ना 20% ना ऐसा करू ना कि 30% देहू तो डिस्काउंट। तो 160 के 30% निकालू तो 2 0 से 2 0 कट गए 16 तिया 48। तो 160 में से 48 रुपया घटाहू तो यो आ गई कितना देखू ये 2 हो गए आ ये भी 2 हो गए 2, यानी कि 16 तिया 48 तो ये हो गई कितना जी 12 हो जतै, माफ करिए। तो 112 रुपया होली है ना जी। तैयो देखू तो 100 रुपया के वस्तुए हलै आ 30% भी अभी छूट दे रहे हमनी के, तैयो वस्तु के दाम गिर रहा 112 रुपया। माने अभी भी 30% देला के बाद भी ओकरा कितना के लाभ हो रहे है जी 12 रुपया के लाभ हो रहे है। तो इसी प्रकार से डिस्काउंट देवल जा हको। देखला हूँ 20% और 30% के खेला। तो सवालवा जो है ये हाले हमनी के ट्रिक वाला ठीक है, तो हानि के अगर अच्छा लगो तो ठीक है, ना तो हम तो यही कहबो कि एकदम सब बोझा के हटा के आ एकरा जो है समझे के प्रयास करिहा देखा है ना। चला अगला तीसरा वीडियो में मिलबै, अच्छा लगतो तो जरा जरी सा आगे बढ़ाइया हूँ ताकि थोड़ा सा मोटिवेशन जो है बढ़े। चला ठीक है, धन्यवाद।